Vishnave Homi, Yosmai Vishnave Homi, Samadhi, Vishnudaram Vine, Yashasavami Loke, Om Namo Brahmanya Devaya, Go Brahmanahitaya Cha, Jagadhitaya Krishnaya, Govindaya Namo Namaha, Swaha, Idam Krishnaya Idam Namaha. पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ भर्गवस्वः गणापानक्षत्रावो वरुति श्रावेदस्य नया सचिष्टया वृता ॐ भर्गवस्वः अस्वाहा सत्योमयाः रामग्गं विष्णो मत्सरन्दासः ऋणाचेतारुषेवसु ॐ भर्गवस्वः अभियेषणस्तकी नामाविताचारिद्रीणां तदम्बावस्युदये ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ शान्ति अन्तरिक्षं शान्ति नारायणो श्री कृष्ण सच्चिदानन्द घन सर्वेश्वरेश्वरो धरातु সামনেটা চাপ देखे साइड में हम सपोर्ट फोटोटा विश्वेश्वरः स्वस्ति नो हर्षीकेशो हरेर्दधातु स्वस्ति नो वैनातेयो सुतो हनरभागवतो दधातु स्वस्ति स्वस्ति सुमङ्गलैकेशो महान् श्रीकृष्ण सच्चिदानन्दघन सर्वेश्वरेश्वरो दधातु ओम शांति शांति ओम वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् ओम आवाहयाभ्यां देवीं गां त्वां त्रैलोक्यमातरम्
यस्य स्मरणमात्रेण सर्वपापप्रणाशनम् त्वां देवीं त्वां जगन्माता त्वं देव शिवसुन्दरा गायत्रीं त्वं च सावित्रीं गङ्गा त्वां च सरस्वती आगच्छ देवि कल्याणी शुभं पूजागृहाणि च वत्सेन सहितं माता देवी पावहयाम्यहम् ॐ चिन्तामणि प्रगरसत्मसु कल्पवृक्ष लक्षावृतेषु सुरभिरभिपालयन्तम् लक्ष्मी सहस्रशतसम्भ्रमसेव्यमानम् गोविन्दम् आदिपुरुषम् तमहं भजामि ॐ सुरभ्यै नमः ॐ कामधेनवे नमः ॐ महालक्ष्म्यै नमः ओम नारायण नमस्कृत्य प्रभु व्यासेनोक्तां सनातनीं यस्य श्रवणमात्रेण सर्वपापै प्रमुच्यते गवां विश्वासितं वेदाः सषडङ्गपदक्रमाः शिक्षा व्याकरणं च निरुक्तं ज्योतिषं तथा वेदासामग्रशृङ्गेषु इन्द्रा विष्णु स्वयं स्थितौ शिरो ब्रह्मा गुरुस्कन्धे ललाटे वृषभध्वज कर्णयोरश्विनौ देवौ चक्षुषो शशिभास्करौ दन्तेषु मरुतो देवा जिह्वायां च सरस्वती कण्ठे च मरुतो देवौ हृदये हव्यवाहनः उदरे पृथिवी देवी विष्णे वैवस्वतो यमः पूर्वोऽस्तु वसवो देवो वायुर्जन्मे समाश्रिताः आदित्यास्माश्रितो भाले साध्याः सर्वाङ्गसन्धिषु अपानि सर्वतीर्थानि गौमुत्रे चाग्नवि स्वयं हृदि पुष्टिर्महालक्ष्मी गोमयी संस्थिता सदा नासिकायां च श्रीदेवी शीर्षा वसति भामिनी चत्वारि च प्रजापतिः तासां गोप्ता स केशवः गवां दृष्ट्वा नमस्कृत्य कृत्वा चैव प्रदक्षिणे कृता तेन सप्तद्वीपा वसुन्धरा कामदोक्ते स्वयं कामं दोग्धा सन्निहिता मम भोगासस्य विशेषोऽस्ति हस्तसम्पूर्णमात्रतः शतप्रात्मनभक्तेन सममाहुर्यदृष्टिरा यैदं पठते नित्यं शृणुयात्मा समाहितः आत्मनो लभते विद्यां क्षत्रियो राज्यमश्नुते वैश्यो धनसमृद्धिः स्यात् शूद्रात् पापात् प्रमुच्यते गर्भी जनयेत् पुत्रां कन्यादिकं पुण्यं यद्योक्तं ब्रह्मणा पुरा ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो धरा तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ शान्ति शान्ति शान्तिः ज्ञानाय स्वां दानाय समानाय स्वाब्रह्मणे स्वाहा ॐ सुरभि कृष्णवे माता नित्यं विष्णुपदे स्थिता भोगा सन्तु मया दत्तं सुरभि गावो मातरः सर्वसर्वदेवो वृषाः
कामदोक्ते स्वयं काम दोक्ता सन्निहिता मम भोगा सस्य विशेषोऽस्ति हस्तसम्पूर्णमा ततः आशीर्वाद जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे गौ माता की भले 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 जय राधा माधव की जय श्री पंचतत्व की जय भगवान अरे दादा